जय जोहार संगवारी हो, का हाल चाल हे आप मन के? बोल जय जोहार। जय जोहार। भाई काय करबे, इतका सुघर मौसम, एकदम ठंडा ठंडा हवा चलत हे, ऊपर से पानी भी अतेक गिरे हवय। रोड में तो लाइट, लेकिन हमर पीजी में लाइट नहीं है। हमन अभी तक ले पानी नहीं भरे हन, खाना बन गे हे, लेकिन खाना तो खा लेबो, लेकिन पिए बर पानी नहीं है। बस अगोरत हन कि लाइट कब आए और तुरंत पानी चालू करवा के पानी भरना है, फिर खाना खाबो। तुमन खा डरे हो कि नहीं, कमेंट में बताहू। और संगवारी हो, देख लेवा हमर कोनी बिलासपुर के मौसम ला। अभी तो रात के 8 बज गे हे। अब पता है, मंझनिया के 3, 4, पता नहीं कितना बजे ले इतना हवा गर्रा करत रहिस हवय, इतना करिया करिया घटा बादर सब छाए रहिस हवय। ओखर बाद इतना जोरदार पानी गिरिस और लाइट इतना गोल होइस कि हमन पानी नहीं भरे हन। बाहर चले क्या? ठीक है, चलो चलते हैं बाहर, काबर कि एक नंबर के हवा चलत हे। उस बाहर ना? हाँ, वही बाहर वो। हाँ, वो चल। भाई, का किस्मत है हमर मन की, हमन अभी जस्ट निकले हैं, सिर्फ और सिर्फ टहल के आते हैं ऐसे करके। हमर पीजी में लाइट आ गे निपोर। कोई बात नहीं, हम जाके भरबो पानी। अब बाहर निकल गए हैं तो थोड़ा हवा खा के आ ही जात हन।